तस्मै समस्त वेदार्थ विदे विखनसे नमः। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्व विघ्नोपशान्तये। श्री गोविंद गोविंद गोविंद। अथ भगवतो महापुरुषस्य महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले कल्याण मंडपे भगवत भागवत आचार्याणां सन्निधौ एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियःपतेः पुरुषोत्तमस्य श्रीमते अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकस्य श्रीभू नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याण महोत्सवम् अस्य यजमानस्य। అందరూ మీ గోత్రాన్ని మనసులో స్మరించండి. మీ పేరుని, మీ ధర్మపత్ని పేరుని, మీ పిల్లల పేర్లని, మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లని అందరూ మనసులో స్మరించి స్వామివారిని మనసారా ప్రార్థించండి. అందరూ చెప్పండి. మమ సహ కుటుంబస్య సబాంధవస్య సపరివారస్య క్షేమస్థైర్య ధైర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే सर्व अनुकूल सिद्ध्यर्थम श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याण महोत्सवं श्री वैखानस भगवत शास्त्र मार्गेण आचार्य मुखेन अहम कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवास अर्पणमस्तु।
स्तडीकृतं सूत्रं वैखानसम्बन्धे भगवत्कर्मसूचकम् ओं भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतकर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानध्यातो भगवन् ध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवा ननु मन्यतां प्राणानायम्या अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य परव्यूह विभव अन्तर्यामि अर्चावतार स्वरूपस्य श्री भूनीलासमेत श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाख्यञ्चक्रमणि स्तण्डिलपरिधिपरिस्तरण सर्वोपकरण सुत्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं शुद्धि पुण्याहवाचनाख्यङ्क्रमकरिचन्नादो निर्विघ्नेन प्रथमा आवाप्यर्थं विश्वक्सेन आराधनाख्यञ्चक्रमणि तरङ्गगरगाराधनं करिष्ये ओं धारासुरत्वशुडमानसेषु तरत्तरित्यपरिपूरितेषु अपोभे गृह्णन् प्रतिपादयिष्ये कृणोमि दत्तागं सुतरकं सुधर्मा इदमापश्यमा शपथमा शान्ता शान्तरमा शुभा शुभतमा पूता पुतरमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः एते शरम्वरणये सहस्रं यज्ञया पाजानतना पुरुत्रा तेभ्यो न इन्द्रस्य विदोदविष्णुर्विश्वे देवामञ्जन्तमृतस्तुत्या अस्मिन् कुम्भेवं वरुणमावाहयामि प्रजेतसमावाहयामि सप्ताम्रधनमावाहयामि यादस्पतिमावाहयामि वरुणाय नमः इदभासनम् वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुष्पाणि समर्पयामि वरुणाय नमः प्रजेतसे नमः रुक्ताम्बरधराय नमः यादस्पतये नमः वरुणाय नमः पुष्पाणि समर्पयामि वरुणाय नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुधीश्वराय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात् वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि आदौ निर्विघ्नेन परिसमा आवाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं संकीर्णसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतुं सुपुष्परथवाहनं पूर्वाचारोद्भवं देवं दक्षिणामुखमर्चयेद आग्नेयस्मात् जामहे त्वा विश्वेशदात्मं हितो न शम्भो वैराजन्ते सदन्यसत्तां प्रयिष्याम देशो विपधानामनादर्यामि सस्तान्दनितान्तधातपद्माकारमण्डले बुम्भूः विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानुभाजनमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रपतिमावाहयामि वामीतिकामावाहयामि सूत्रपतिका समेत श्री विश्वक्सेनाय नमः आसनं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः पुष्पाणि समर्पयामि विश्वक्सेनाय नमः शान्ताय नमः हराय नमः अमिताय नमः नित्यानुभाजिने नमः सूत्रवत्यै नमः जिगायै नमः सूत्रवदेरिका समेत श्री विश्वक्सेनाय नमः पुष्पाणि समर्पयामि गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणः तस्माद्राज्ञमपासीत कर्मणां विघ्नशान्तये आरम्भे कर्मणां पुष्टिं विज्ञानां प्रशमाप्यत कुर्यात् सपरिवारस्य विश्वक्सेनस्य पूजनम् भवद्भिर्नुज्ञातः सुपुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रियतां प्रियतां प्रजापतिः शां यन्तु घोराणि शां यन्तु पापानि शां यन्तु गीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शां यन्तु घोराणि शां यन्तु पापानि शां यन्तु गीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शां यन्तु घोराणि शां यन्तु पापानि शां यन्तु गीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा नदधेवरं समूढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यति यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य यस्य तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवेव चक्षुरादनं तद्विप्रासोऽपि पुण्यमोजाग्रभागं सस्यमिन्धते विष्णोर्यत्परमं पदं त्रिविनोदा त्रिविनसस्तुरस्य त्रिविनोदासनदस्य प्रियं सते द्रविणोदा वीरमदेमिषन् द्रविणोधारासते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तत्पत्कुर्वेदोपव्युषं यदा वै सूर्यपदेति अथ नक्षत्रं नयति यावदिदत्र सूर्यो गच्छेत् यत्र जहन्यं पश्येत् तावत् कर्वेत यत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूः भूर्भुवस्वरामस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाख्यञ्चकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं भवन्तः भ्रमन्त पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रमा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओं भूः पूर्वोक्तकर्मणि पूर्वोक्तजमानाय पुण्याहं स्वस्तिं भवन्तः भ्रमन्त कर्मणि स्वस्ति कर्मणि स्वस्ति कर्मणि स्वस्ति वृद्ध्यास्म हव्यैर्नमदो वसत्या मित्रं देवं मित्रधेयन्नो अस्तु अनुराधाने
हविषा वर्धयन्तः सदञ्जीवेम सरदस्य वीराः ओम भूः पूर्वोक्तकर्मणि पूर्वोक्तयजमानाय पुण्याहं वृद्धिं भवन्ताः भ्रमन्तकर्मवृद्धिना पुण्याहं वृद्धिं भवन्ताः भ्रमन्तकर्मवृद्धिना पुण्याहं वृद्धिं भवन्ताः भ्रमन्तकर्मवृद्धिना वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोहिष्टामयो भवस्तानमूर्ते तथातर महेरणा यदिक्षसे यो पश्चिमतमोरसस्तस्य भार्यदेहरः उषतीर्पमातरः तस्मारङ्गमावपो यस्य क्षयाय जन्मथा आपो जनयथा जनः ओम पवमानस्ववर्जनः पवित्रेण विजर्षणिः यः पोदासपुनातुमा पुनन्तुमा देवजनाः पुनन्तमनबोधिया पुनन्तु विश्व आजवः जातवेदः पवित्रपदे पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीत्यते अग्ने कृत्वा क्रतोगं वृणो यत्ते पवित्रमर्चिषि अग्ने पितरमन्तरा ब्रह्मदेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवे पुनदे देव्यागादे यस्यै भक्वे स्तनवो वेतपृष्ठाः तया मदन्तस्सदमार्त्येषु वयक्तस्यामवतयोरयीनां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु वादः प्राणेनेषु मयो भूः द्यावा पृथिवे पयसापयोभिः अतावरे जिग्निये मापुनीतां बृहद्भिः सवितस्त्रुभिः वरिशिष्टैर्देवमन्मभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा येन देवा अपुनता येनापो दिव्यं कुशः तेन दिव्येन ब्रह्मणा जिदं ब्रह्म पुनीमहे यः पापमानी रथ्येति ऋषिभिः सम्भृतगं रसं सर्वगं सपूतमस्यादे सुदिनं मातरिश्वरा पापमानीर्यो अध्येति ऋषिभिः सम्भृतगं रसं तस्मै सरस्वते दुहे क्षीरगं सर्पिर्मधोदकं पापमानी स्वस्त्यजनीः सुदुःखा हि पयस्वतीः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगं हितं पापमानीर्तिशन्तुनः इमं लोकमधामं कामान् समर्थयन्तनः देवैर्देवैः समाभृताः पापमानी स्वस्त्यजनीः सुदुःखा हि घृतश्चितः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पापमान्यः पुनन्दमा प्राजापत्यं पवित्रं श्रुतोत्यामगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदोपयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनेते सह वा पुनातु सोमस्वस्त्या वरुणः समीच्या यमो राजा प्रमुरणाभिपुनातमा जातवेदा मूर्जयन्त्या पुनातु तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातभेषजं षण्डा अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ओम शान्ति शान्ति शान्तिः प्राप्यां दिशि देवार्त्वजो मार्जयन्तां दक्षिणायां दिशि मासाः पितरो मार्जयन्तां प्रतीत्यां दिशि गृहाः पशवो मार्जयन्तां उदीत्यां दिश्यापमोषधयो वनस्पतयो मार्जयन्तां ऊर्ध्वायां दिशि विघ्नः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्तां मदोधराधरैर्नागेभ्यो मार्जयन्ताम् अणोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां निहितोऽस्किरन्तोः तव कृतं पश्यति वेदशोको धातुप्रसादान् महिमानमेशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्तार्चितः समिधः सप्तजिह्वाः सप्त इमे लोका ये विचरन्ति प्राणा गुहाशयान् निहिताः सप्त सप्ता अतः समुद्रा गिरयस्य सर्वेऽस्मात् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतस्य विश्वामोषधयोरजास्य येनैष भूतस्तिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदमेकमेनामृषर्वृत्तानां महिषो मृगाणां श्येनागृध्राणागस्तुतिधर्मणानागं सोमः पवित्र मत्ये तिरे भन्ने वास्तोस्पदे प्रजानि कस्मान् स्वावेशो अणनीवो भवानः यत्वे महे प्रतिदन्नो जुषश्वशन्न येधि द्विपदे सञ्चतुष्पदे वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः पुनः पादर्घ्याजमणीयं समर्पयामि वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः यथासुखं यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
तस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीभूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यञ्जकर्मणि प्रतिशरबन्धनदेवताराधनं करिष्ये। ओम शुचि वो हव्यामृतस्वरे नागं शुटिकं हिणां यत्फलकं शुटिभ्यः प्रतेन सत्यमृतधावायन् शुचिजन्मान् शुटिकपावकाः ओम यमर्पयन्ति मनयो हविर्योजो हिडानर्वबुधा विराजन्ने सम्मयदोषाय स्यादनाग्नं विपिनानि पतन्तु। ओम शेषमावाहयामि सहस्रशीर्षमावाहयामि अनन्तमावाहयामि नागराजमावाहयामि। रक्षासूत्र अधिष्ठान देवताभ्यो नमः। शेषाय नमः आसनं समर्पयामि। शेषाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि। शेषाय नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि। ओम स्वस्ति नो मिमीतामश्विना भगः स्वस्ति देव्यदेतर निर्वणाः स्वस्ति भूषा असुरो दधातुल स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायुमपब्रवामहे सोमं स्वस्ति भवानस्य यस्पतेः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तया आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवावन्त्रभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पातं महासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्ये रेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधे स्वस्ति बन्धामनो जनेम सूर्याचन्द्रमधा विव पुनर्दधताग्नादाजानता सङ्गामे महे स्वस्तिजानन्तार्क्षमरिष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समत्सु बृहत्यशो नावामिवारोहेम अम्भोमुचामाङ्गिरसङ्गयं च स्वस्त्यात्रेयं वनासाजतार्क्ष्यम् प्रजातमानिशरणं प्रपद्ये स्वस्ति सम्बाधेष्वभायन्न अस्तु शुभागुं शुभाम्।
श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यञ्जकर्मणि औपासनाग्नौ अग्निप्रतिष्ठापनं करिष्ये। ओम ये तोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्थैर्वा वृद्धांशं शुद्ध आशीर्वान् ममक्तो इन्द्र शुद्धो न आगहि शुद्ध शुद्धापिरोतिभिः शुद्धोरयं निधारय शुद्धोमवद्दिशों यः इन्द्र शुद्धो हिनो और्यं शुद्धोर्त्रान् दाशुरे शुद्धो वृत्राणि जिग्नये शुद्धो वाजं शुदासिने मयि देवात्रमणमाजितन्तां मय्यासिरस्तेदेवहूतिः मक्यं जिरन्तमजानहव्याकोतिसत्यामनसो मे अस्तु येनो माणिकाङ्गतमच्चराहं विश्वे देवासो अधिभोजनामे देवीश्वरमेरणक्रणोत विश्वे देवासयहवीर्यद्धं माहास्महि प्रजयामातरोभिर्मावधामद्वसते सोमराजन्ने जातवेदो भवनस्य रेतयः सिञ्चतपसो युज्यनिष्यते अग्निमश्वत्थादरिहव्यवाहकं शिवे गर्भाञ्जनगिन्योमयो भूः घृतप्रदेको घृतयोनिरग्निघृते समिद्धो घृतमस्यान्नम् घृतपृषस्त्वादरितो वहन्ति घृतं पिबन् सुखिजाजिक्षिदेवान् आयुर्ता अग्ने हविषोजुषाणो घृतप्रदेको घृतयोनिरेधे घृतं पीत्वा मतजानद्यं विदेव पुत्रमभिरक्षता दिमम् अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवेदः प्रसुवा ब्रह्मजिज्ञानं प्रथमं परस्तादृशेमतस्तुरुजो वेन आवः समुद्रया पुपमा अस्य पुष्टा सतश्च यो नमसतश्च वः ओं भू ब्रह्माणमावाहयामि ओं भो प्रजापतिमावाहयामि ओं समपितामहमावाहयामि ओं भूर्भुवस्वर हिरण्यगर्भमावाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनम् ओं सोमो धेनुकं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरङ्गरमन्यन्द्रादो धारण्यमृत्यकं तभेगं तस्त्रवणं ज्योतराज तस्मै ओं भो सोममावाहयामि ओं भुवर्यज्ञाङ्गमावाहयामि ओं समरन्दमावाहयामि ओं भूर्भुवस्वश्चन्द्रमावाहयामि सोमस्य इदमासनं ब्रह्मणे नमः सर्वोपचारान् समर्पयामि सोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षितं देवनामप्रयत्नागस्य पुष्टे गीतमानो सुतप्तरुहीनागं सुकृतां गित्रनागस्तत्रेमं यज्ञं गितमानं च धेः ओं प्रोक्ष्या सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवताप्रयत्नागस्य पुष्टे नमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुकृतां गित्रनागस्तत्रेमं यज्ञं गितमानं च धेः ओं प्रोक्ष्या पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो जिग्नये स्तो वायुभूते स्तो विष्णोर्मनसा भूते स्तो जिग्नस्य पावने स्तः परशरस पवित्रे स्तो वैष्णव्यो देवसविदप्रसवमनात्तच्छिद्रेण पवित्रेण पथो सूर्यस्य रश्मिभिरापो देवीरग्रे पवो अग्रे गुवोग्रयमं यज्ञं यदाग्रे जिग्नमदन्धत्त युष्मानिन्द्रो वृणीतं त्रतूर्ये यूयमिन्द्रमवृणीर्भं त्रतूर्ये प्रोक्षितास्था कृष्णोऽस्याघरेष्टोऽग्नये त्वा स्वाहा द्वेदरसि बर्हिषे त्वा स्वाहा बर्हिरसे सृभ्यस्त्वा स्वाहा अन्तरिक्षायत्वा पृथिव्यैत्वा कोशायत्वा विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मन्नमप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छा प्रणययज्ञं देवताप्रथयत्पन्नाकस्य पुष्टे यजमानसुदप्तऋषीनागं सुकृतां यत्रलोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च धेः ओं प्रणया सोमावप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छा प्रणययज्ञं देवताप्रथयत्पन्नाकस्य पुष्टे यजमानसुदप्तऋषीनागं सुकृतां यत्रलोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च धेः ओं प्रणया प्रणयत्वापो देवे प्रणयानि यज्ञकं सुखं सातयन्तरः इदं वदन्ते एर्घसमिट्टापदागसहस्रभूषं यजमानेऽञ्जच्छतीः को वो जनक्त सवो जनक्त संविशन्तान् देवीर्विषः पात्राणि देवयत्यायै प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसुनावाहयामि मरुदावाहयामि रुद्राणावाहयामि आपापोपस्पृश्या श्रीमहाविष्णुमावाहयामि बृहत्त्रयमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि स्तनामावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षमावाहयामि वैवाहिकजिग्नमावाहयामि यज्ञदेवता विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतये दृष्टिनोभामि ब्रह्मणे दृष्टिनोभामि इन्द्रागे दृष्टिनोभामि अग्नये दृष्टिनोभामि सोमागे दृष्टिनोभामि अग्निशोमाभ्यां दृष्टिनोभामि प्रजापतये दृष्टिनोभामि ब्रह्मणे दृष्टिनोभामि इन्द्रागे दृष्टिनोभामि वृषभ्यो दृष्टिनोभामि मरुद्भ्यो दृष्टिनोभामि रुद्रेभ्यो दृष्टिं निर्वभामि आपापोपस्पृश्या श्रीमहाविष्णवे दृष्टिं निर्वभामि बृहत्त्रये दृष्टिं निर्वभामि मित्रागे दृष्टिं निर्वभामि वरुणागे दृष्टिं निर्वभामि आदित्येभ्यो दृष्टिं निर्वभामि अश्विभ्यां दृष्टिं निर्वभामि पुष्टे दृष्टिं निर्वभामि कक्षागे दृष्टिं निर्वभामि कक्षदेवता सोमागे दृष्टिं निर्वभामि वैवाहिकयज्ञागे दृष्टिं निर्वभामि यज्ञदेवता विश्वेभ्यो देवेभ्यो जुष्टं निर्वभामि सर्वदेवेभ्यो जुष्टं निर्वभामि आद्यं तृप्यधिस्त्रयामि जलं तृप्यधिस्त्रयामि अग्ने द्योतरसे समिदसि स्वाहा अमृतमसि वारुणमसि अन्तरितकं रक्षोऽन्तरिता अनादयः प्रत्यष्टकं रक्ष प्रतिष्ठा अनादयः चित्पतिस्थापनात्तच्छिद्रेण पवित्रेण वधो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पतिस्थापनात्तच्छिद्रेण पवित्रेण वधो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्थानपदापनात्तच्छिद्रेण पवित्रेण वधो सूर्यस्य
रश्मिभिः स्वाहा करसम्पूर्णावासमिधो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतं स्पर्शयित्वाभ्यर्च्या अक्षता आच्य स्वरूभिः इमामेकनिष्ठगाधेन सन्त्वेगा च शतं च सहस्रं च आयुधं च निगतं च प्रियतं च अर्पणं च निर्पदं च समुद्रस्य मध्यं च अन्तस्य परार्थस्य इमामे अग्निष्ठगाधेन सन्तु इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुदये नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदते नमः द्राप्रमे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमः अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितः प्रसुभा षष्टिशतसहस्राण्यगितमक्षयमर्पदमानय अयन्तयित्म आत्मा जातवेदस्तेनेद्यस्वमर्तस्वदेतवर्तयिदास्मान् प्रतिगावशविर्ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन समेधय स्वाहा वायुव्यादाग्नेयान्दं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्दं इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपामुपस्पृश्य श्रीमहाविष्णवे स्वाहा बृहत्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्विभ्यागु स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवतसोमाय स्वाहा वैवाहिकयज्ञाय स्वाहा यज्ञदेवत विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिकार्य ओम भू स्वाहा ओम भव स्वाहा ओम सव स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा अदितेन्मग्रस्ताः अनुमतेन्मग्रस्ताः सरस्वतेन्मग्रस्ताः देवसवितप्रासावेः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीभूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यक्रमणे उपासनाग्नो आधारान्ते स्वरमन्त्राक्षरक्रियादोष प्रायश्चित्तार्थमतो देवादिषट्वैष्टमहोमं होष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितः प्रसुभा ओम अतो देवा अवन्दनायतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः स्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानतधेवदं समूढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि परा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोक्रमाणि पश्यतगतो प्रधानि पुष्पशे इन्द्रस्य इत्यस्सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवे विचक्षणादर्ग स्वाहा तद्विप्रासोऽपि पञ्चमोजाग्रभागं सस्समिन्धते विष्णोर्यत्रमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भव स्वाहा ओम सव स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा अदितेन्मग्रस्ताः अनुमतेन्मग्रस्ताः सरस्वतेन्मग्रस्ताः देवसवितः प्रासावेः మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా తలమోచి ఎవ్వరైనా తమవారైనా వారిని పిలువక తాము తామే పెండ్లాడేరా తలమోచి ఎవ్వరైనా తమవారైనా వారిని పిలువక తాము తామే పెండ్లాడేరా అలరి శ్రీ వెంకటేశ ఆడకుమము రప్పించి పలసినట్టు గరుడ ధ్వజమెత్తవయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా
చంది ఊడిగపువారు సేవ సేయకెవ్వరైనా అందముగా ఏగు పెండికి అంగమించేదా చంది ఊడిగపువారు సేవ సేయకెవ్వరైనా అందముగా ఏగు పెండికి అంగమించేదా అందపు శ్రీ వెంకటేశ ఆడకు మమ్ము రప్పించి విందులతో నిట్టే తిరువీధులేగవయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత సేయవయ్యా పేరుకొని తమ వద్ద బేరటాండ్లు పొడగాను సారెకు పెండ్లాడకున్న సంతసమౌనా పేరుకొని తమ వద్ద బేరటాండ్లు పొడగాను సారెకు పెండ్లాడకున్న సంతసమౌనా ఈ రీతి శ్రీ వెంకటేశ ఇద్దరు మము రప్పించి ఆరితేరి పువ్వములు అవధరించరయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత సేయవయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత సేయవయ్యా सूत्रिदं तस्मै समस्त वेदार्थविदे विखनसे नमः विद्युत्कोटि दिवाकरावमनिशं शङ्कं कदा पङ्कजं चक्रं बिभ्रति इन्दिरावसमदिः संशोभिपार्श्वद्वयं केयूराङ्गदहारकुण्डलधरं पीताम्बरं कौस्तुभं दीप्तं विश्वधरं विभुं सुवक्षविलसत् श्रीमत्सचिह्नं भजे स्वचक्रशङ्खं कटिवरदहस्तं स्वर्णाम्बरं रुद्रकिरीटकुण्डलं प्रलम्बसूत्रोत्पलमाल्यभूषणं नमाम्यहं वेङ्कटशैलनायकम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्यापरिमितशक्त्या भ्रियमाणस्य महाजलोकस्य मध्ये परिभ्रममानानामनेककोटिब्रह्माण्डानां एकतमे पृथिव्यप्तेजो वायुव्यागाच अहङ्कारमहदव्यक्ताख्य सप्तावरणैरावृते अस्मिन् महदिब्रह्माण्डे आधारशक्ति श्रीवराहकूर्मानन्ताष्टदिक्कजो परिप्रतिष्ठितानाम् अतलवितलसुतलतलातलरसातलमहातलपातालाख्य सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोके भवर्लोकसवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्यशल्लोकानाम् अथो भागे महानालायमानस्य मणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावतपुण्डरीकवामनकुमुदाञ्जनपुष्पदन्तसार्वभौम सुप्रदीकाख्य अष्टदिक्दण्डि शुण्डादण्डोत्तम्भिते अमरापदे तेजोपदे संयमने रक्षोपदे सिन्धुपदे गन्धवत्यलगापदे यशोपदेत्यष्टदेव पुरी विराजते इन्द्राग्नियमनिर्णितिमरणवायुकुबेर ईशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकाचलमलहिते तलमणेक्षुसुरासर्पितशिक्षेर सुप्तोदगाख्य सप्तार्णवपरिवृते जम्भोप्लक्ष कुशक्रौञ्च शाकशाल्मलि पुष्पराख्य सप्तद्वीपद्वीपिते माहेन्द्रमलय सख्य अदृक्षद्विन्ध्यपारयात्राख्य सप्तकुलपर्वत विराजिते भारतिं पुरुषहारीलावृतभद्राश्वकेतुकबालक हिरण्यकर्मणककुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे इन्द्रकसेरुताम्रगभस्ति पुन्नाकगन्धर्व सौम्यवर्णभरताख्य नवखण्डानां मध्ये भरतखण्डे मम अनेकजन्मसु यः जन्म निचायेतत् क्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धिकेश्वरहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दश पूर्वेषां दशापरेषां मत्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुंभीभागलोहित धामातपसंघातकालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः मुत्तीर्या तने सूर्यमंडल पर्यन्तं कृतरासेर्वर्षसहस्रावधाने एकैकतरापकर्षणक्रमेण सर्वरास्यपकर्षण संहितकाले श्रीहरिलोके निवाससित्यर्थं त्रिगणीकृत अग्निष्टोम अतिरात्राप्तोर्यामशान्तपनवाचमीय पुण्डरीकाश्वमेधाधि
ಶತಕೃತ ಪುಣ್ಯಫಲಾವಾಪ್ಯರ್ಥಂ ಆಮೋದ ಪ್ರಮೋದ ಸಂಮೋದ ವೈಕುಂಠಾಖ್ಯ ಲೋಕೇಶು ಸಾಲೋಕ್ಯ ಸಾಮೀಪ್ಯ ಸಾರೂಪ್ಯ ಸಾಯುಜ್ಯ ಪದಮಿತಿ ಚತುರ್ವಿಧ ಮೋಕ್ಷಫಲಸಿತ್ಯರ್ಥಂ ಅಸ್ಯ ದೇವದೇವಸ್ಯ ಭಗವತೋ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರಿಯಃ ಪರೇ ಪುರುಷೋತ್ತಮಸ್ಯ ಶ್ರೀಮದಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡನಾಯಕಸ್ಯ ಪರವ್ಯೂಹ ವಿಭವ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತಾರ ಸ್ವರೂಪಸ್ಯ ಶ್ರೀ ಭೂನೀಲಾ ಸಮೇತ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿನಃ ಶ್ರೀ ವಿಖಡೋ ಮುನೀಂದ್ರ ಮತಾನುಸಾರವಿರ್ಭೃಕ್ವಾದಿಭಿರ್ವಶಿಷ್ಟಾದಿಭಿಃ ದಿವ್ಯ ಮಹರ್ಷಿಭಿಃ ರಿಕ್ತ ಕುಹ್ಯ ಧರ್ಮ ಪುರಾಣ ಇತಿಹಾಸ ಕಲ್ಪೋಕ್ತ ಸಕಲ ಫಲಾವಾಪ್ಯರ್ಥಂ ಕನ್ಯಾದಾನಂ ಕರಿಷ್ಯೇ. ಓಂ ಅಸ್ಯ ಶ್ರೀಮದಾದಿನಾರಾಯಣಸ್ಯ ಅನೇಕ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕಸ್ಯ ಅನಂತ ಕಲ್ಯಾಣ ಗುಣಗಣಗಾಂಭೀರ್ಯಸ್ಯ ದಿವ್ಯಮಂಗಲ ವಿಗ್ರಹಸ್ಯ ಸಿಂಹಚಕ್ರಶಾರಂಗ ಕೌಮೋದಕೇ ನಂದಕಸ್ಯ ಶ್ರೀಮತೋ ವೈಕುಂಠ ನಾಯಕಸ್ಯ ಶ್ರೀಮತ್ ವೈಖಾನಸ ಭಗವತ ಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರಕಾರೇಣ ಆಂಗೀರಸ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಪರವ್ಯೂಹ ವಿಭವ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತಾರ ರೂಪಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರಬ್ರಹ್ಮಣೋ ನಪ್ತ್ರೇ ಆಂಗೀರಸ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಜಗತ್ಕಾರಣ ಭೂಷಸ್ಯ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ಸ್ವಕೀಯಮಾನಸ್ಯ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮಕಸ್ಯ ಗುಣತ್ರಯ ಕರ್ಮಣೋ ಕ್ಷಯಾತಿವಶಾತ್ ಉತ್ಪತ್ತಿ ಸ್ಥಿತಿಲಯ ಕಾರಣ ಭೂಷಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವ ಶರ್ಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತ ದೇವತಾ ನಿಕುಟ ಮಕುಟ ಮಣಿಗಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣ ಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸ ಬೃಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣ ಭೂಷಿತಾಯ ದಿವ್ಯ ಪೀತಾಂಬರಧರಾಯ ದಿವ್ಯಮಾಲ್ಯೋಭಿ ಶೋಭಿತಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡ ವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯ ಯೌವನ ಸ್ವಭಾವ ಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರುದ್ರಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೌ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಸೌ ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಾಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವತ್ಸ್ಯಮನ ಆಪ್ಣವಾನ ಊರ್ವವೈದರಮಂಜಾರುಹೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸರ್ವಾಂಗನಾ ಸಂಮೋಹನ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸನೀಂ ಅಯೋನಿಜಾಂ ಭೃಗೋಃ ಸಂಕಲ್ಪದನಯಾಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ದಾಸ್ಯಾಮಿ. ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಾಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಸ್ಯಪ ಆವತ್ಸಾರಣೀ ಧ್ರುವತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಕಾಸ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರಪದೀಂ ಸರ್ವಾಂಗನಾ ಸಂಮೋಹನ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಅತ್ಯಂತ ಸೌಂದರ್ಯವತೀಂ ಬಹು ಶ್ಯಾಮಲಾಂಗೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸೌ ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ದಾಸ್ಯಾಮಿ. ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪರ್ಣಾಂ ಕನಕಾಭರಣೈರ್ಯುತಾಂ दास्यामि विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकजगीर्षया कन्यां सालङ्कृतां साध्वीं सुशीलाय सुमेधसेत् प्रयतोऽहं प्रयच्छामि सर्वकामार्थसिद्धये विश्वम्भरा सर्वभूता साक्षिण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रजीदातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु. गात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. आनन्दतीर्थवरदे दानवारण्यपावके ज्ञानदायिनि सर्वेशे श्रीनिवासेस्तु मे मनः. हरे श्रीनिवास. ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವ ಜಗದೊಡೆಯ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ ಜಗದೊಡೆಯನ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈಗ ಮಂಗಳಕರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ
ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇಟ್ಟು ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಜಗದೊಡೆಯನ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೈಭವದಿಂದ ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಬಂಧುಗಳನ್ನು, ಬಾಂಧವರನ್ನು ಕೂಡ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಿತ್ರರನ್ನು ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡುವಂತಹ ಕರ್ತವ್ಯವು ಕೂಡ ನಮ್ಮದಾಗಿದೆ. ಇದೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಮಾಡುತ್ತಾ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿ ದ್ವಾರ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವಾಗ್ತಾ ಇರುವಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಮುಣತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಸೇಷ ಆತ್ಮ ವಿರುಣತೆ ತನು ಸ್ವಾಮಿ. ತನ್ನ ಬಗ್ಗೆ ಜ್ಞಾನವನ್ನು ಯಾರನ್ನ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಅಂದುಕೊಳ್ತಾನೋ ಅಂಥವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಕಲ್ಪಿಸುತ್ತಾನೆ. ಅಂತಹವರಿಗೆ ಮಾತ್ರ ತನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾನೆ. ಇದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗ್ಯಶಾಲಿಗಳು. ಸ್ವಾಮಿಯ ಸಂಕಲ್ಪದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇರುವಂಥವರಾಗಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭಗೊಂಡಂತಹದ್ದು ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯಿಂದ, ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯಿಂದ, ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಹೀಗೆ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿದ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅಲ್ಲಿ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು, ಪತ್ರ, ಪುಷ್ಪ, ಫಲದೋಯಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯ ಅಂತರಾರ್ಪಣೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಎನ್ನುವಂಥದ್ದು, ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ, ರಕ್ಷಾಬಂಧನ, ಪ್ರತಿಸರ ಬಂಧನ ಪೂಜೆ, ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಂತಹ ಕಂಕಣ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಯಾದಂತಹ ಅರ್ಚಕವರನ್ನು ಬಲಗೈಗೆ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿಸಿಕೊಳ್ಳುವುದರ ಮುಖಾಂತರ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ನಂತರ ಅಗ್ನಿಯನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಮಾಡಿ ಅಗ್ನಿಯನ್ನು ಸಾಕ್ಷಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಜಗದೊಡೆಯನ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅಗ್ನಿಯ ನಂತರ ಮಧುಕರ್ಕ ನಿವೇದನೆ, ಸಮರ್ಪಣೆ, ಕನ್ಯಾದಾನ, ಮಹಾಸಂಕಲ್ಪ ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ವರ್ಣನ ಪುರಸ್ಸರವಾದಂತಹ ಮಹಾಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಕೇಳಿದ್ದೇವೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರೌಢಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ, ಅದನ್ನು ಕೂಡ ಕೇಳಿದ್ದೇವೆ. ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕೆ ಕಾರಣೀಭೂತವಾದಂತಹದ್ದಾಗಲಿ. ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಆ ಸ್ವಾಮಿ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಏಳಿಗೆಯಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ಧಾರ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕಷ್ಟಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ ಸರ್ವದಾ ಸ್ವಾಮಿ ಸಿದ್ಧಹಸ್ತನಾಗಿರ್ತಾನೆ. ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾನೆ ಇರ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನೀವು ವೀಕ್ಷಕರೇ, ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಘಟ್ಟ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ನಿರ್ವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇಟ್ಟು ಮಂಗಳಕರವಾದ ಮಂಗಳವನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಿಶಿನ, ಕುಂಕುಮ, ಸುಗಂಧಭರಿತವಾದಂತಹ ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆ, ಪುಷ್ಪಮಾಲೆಯ ಸಮರ್ಪಣೆ ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಭಾಗ್ಯ ಸರ್ವದಾ ನಮ್ಮದಾಗಿರಲಿ. ಜಗದೊಡೆಯ ರಕ್ಷಮಾಂ ರಕ್ಷ ಪಾಹಿ ಮಾಂ ಪಾಹಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಶ್ರೀಹಿ ಯತ್ಕಟಾಕ್ಷ ಬಲವತಿ ಅಜಿತಂ ನಮಾಮಿ. ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹದಿಂದ ಆ ತಾಯಿ ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸ್ಥಾನಮಾನಗಳನ್ನು ಲೋಕದಲ್ಲಿ ಪಡೆದಂತಹವಾಗಿದ್ದಾನೆ. ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಪ್ರಳಯ ಸರ್ಗ ಮಹಾವಿಭೂತಿ ವೃತ್ತಿ ಪ್ರಕಾಶ ನಿಯಮಾವೃತಿ ಬಂಧ ಮೋಕ್ಷಾ ಯಸ್ಯಾ ಅಪಾಂಗಲವ ಮಾತ್ರತವೂರ್ತಿತಾ ಸಾ ಶ್ರೀಃ ಯತ್ಕಟಾಕ್ಷ ಬಲವತಿ ಅಜಿತಂ ನಮಾಮಿ. ಶ್ರೀಃ ಯತ್ಕಟಾಕ್ಷ ಬಲವತಿ ಅಜಿತಂ ನಮಾಮಿ. ಅಜಿತ ನಾಮಕ ಭಗವಂತನನ್ನು
ವಿಶೇಷವಾಗಿ ಧ್ಯಾನಿಸಬೇಕು. ಆ ಭಗವಂತನ ಅನುಗ್ರಹದಿಂದಲೇ ತಾಯಿ ಪ್ರಪಂಚದ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ ಜ್ಞಾನ ಅಜ್ಞಾನ ಬಂಧ ಮೋಕ್ಷ ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಉಂಟು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ತಾಯಿಯದ್ದೇ ಮತ್ತೊಂದು ರೂಪ ಭೂದೇವಿಯ ರೂಪ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಜಗದೊಡೆಯ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಭಕ್ತರೆಲ್ಲರ ಅಭೀಷ್ಟದ ಮೇರೆಗೆ ಭಕ್ತರ ಉದ್ಧಾರಕ್ಕಾಗಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಳ್ತಾ ವಿವಾಹ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ. ಇಂತಹದ್ದರ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನಾವು ಕೀರ್ತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಭಗವಂತ ಹಾಕಿದಂತಹ ಪತ್ರ ಕಮಲ ನಾಭನ ತಾನೇ ಬರದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಕಾಗದವನ್ನು ಓದಿಕೊಂಡು ಕಾಲವ ಕಳೆಯಿರೋ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಆ ಭಗವಂತನ ಸಂದೇಶವನ್ನು ತಿಳಿದು ಆ ಭಗವಂತನ ಪಾದ ಕಮಲಗಳಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಈ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಓಂ ಪ್ರಜಾಪತಿ ಸೋಮಗುಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃತ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಧಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಧ್ರುವಂತೆ ರಾಜಾವರ್ಣೋ ಧ್ರುವಂದೇವೋ ಬೃಹಸ್ಪತಿಃ ಧ್ರುವಂತ ಇಂದ್ರಸ್ಯಾಗ್ನಿಶ್ಚ ರಾಷ್ಟ್ರಂ ಧಾರಯತಾಂ ಧ್ರುವಾಂ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತ ಅಸ್ತು. ಓಂ ಪ್ರಜಾಪತಿ ಸೋಮಗುಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃತ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಧ್ರುವಂ ಧ್ರುವೇಣ ಹವಿಷಾಭಿಷೋಮಂ ವೃಷಾಮಸೇ ಅಥಾದ ಇಂದ್ರಃ ಕೇವಲೇರ್ವಿಷಾ ಬಲಿಹೃದಸ್ಕರತೆ. ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತ ಅಸ್ತು. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. మోదముతోనొక మాని మొదలంబోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక.
బలముతో నొకమాని మొదల పోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక. ఆదిమూలమగు హరి ఆతుమ సేవించక, ఆదిమూలమగు హరి ఆతుమ సేవించక, ఏ దైవములగన్నానేమి సెలవు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక, ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు. ప్రమోషే స్వాహా తన్నో అగ్నే వరుణస్య విద్వాన్ దేవస్య హేనోపజాశ్రేష్ఠాః యజుష్టో వహ్నినమస్సోషడానో విశ్వాన్ వేషాగం సిప్రమబుద్ధియస్మత్ స్వాహా సత్పన్నో అగ్నే మమో భవతే నేతిష్టో అస్యామచరో వ్యుష్టో అపజక్ష్మణ వరుణగమృడానో వేహిమృరేకం సహమోనయేతి స్వాహా త్వమగ్నే అజాస్యయా సన్మనసాహితః అయాసన హవ్యమోహిడేయానో దేహిమేషడగ్ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం భవ స్వాహా ఓం సవ స్వాహా ఓం భూర్భవస్వ స్వాహా అదితేన్మమగ్స్తాః అనమదేన్మమగ్స్తాః సరస్వదేన్మమగ్స్తాః దేవసమిద ప్రాసామేః. అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రీపదే పురుషోత్తమస్య శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య శ్రీ భూనిలాసమేత శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక మహోత్సవాఖ్యంచక్రమణి ఉపాసనాగ్నౌ లాజహోమం హోష్యే. అదితేన మన్యస్వ అనుమదేన మన్యస్వ సరస్వదేన మన్యస్వ దేవసమిద ప్రసుభా ఇమాన్ లాజానామిత్యభిఘార్యా. ఓం ఇమాన్ లాజానామపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవననాం తదగ్నిరనుమన్యతాం యయన్నార్యుబభ్రూతేక్నౌ లాజానాపపంతే దీర్ఘాయురస్తు మే పతిరేధంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఉదాయుషాస్వాయుషో దోషధేనాకుం రసేనోత్పద్యన్యస్య సుష్మేనోధస్తామమృతాకుం అను విశ్వాభుతత్వజా వయం ధారాపుతన్యా ఇవ అతిగాహే మహిత్విషః ఇమాన్ లాజానాపపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవననాం తదగ్నిరనుమన్యతాం యయన్నార్యుబభ్రూతేక్నౌ లాజానాపపంతే దీర్ఘాయురస్తు మే పతిరేధంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఇమాన్ లాజానాపపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవననాం తదగ్నిరనుమన్యతాం యయన్నార్యుబభ్రూతేక్నౌ లాజానాపపంతే దీర్ఘాయురస్తు మే పతిరేధంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా. ఓం భూ స్వాహా ఓం భవ స్వాహా ఓం శుభ స్వాహా ఓం భూర్భువస్సువ స్వాహా అదితేన్మమగ్స్తాః అనుమదేన్మమగ్స్తాః సరస్వదేన్మమగ్స్తాః దేవసమిద ప్రాసామేః. శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక మహోత్సవాఖ్యంచక్రమణి ఉపాసనాగ్నౌ సర్వప్రాయశ్చిత్తార్థం అతో దేవాదిశత్వైష్టభౌమం హోష్యే. అదితేన మన్యస్వ అనుమదేన మన్యస్వ సరస్వదేన మన్యస్వ దేవసమిద ప్రసుభా ఓం అతో దేవా అవందనో యదా విష్ణుర్విచక్రమే పృథివ్యా సప్తధామభిः స్వాహా ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేధానధరేపదం సమూఢమస్యమాగం శ్రే స్వాహా త్రీణి పదా విచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యः తతో ధర్మాణి ధారయన్ స్వాహా విష్ణో కర్మాణి విశదయదో ప్రధాని స్పృశే ఇంద్రస్య గిత్యస్సఖా స్వాహా తద్విష్ణో పరమం పదకం సదా పశ్యంతి సూర్యः దివే విచక్షణాతరగ్ స్వాహా తద్విప్రాసోపి పుణ్యమోజాగ్రవాగం సస్యమింధరే విష్ణోర్యత్రమం పదగ్ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం భవ స్వాహా ఓం శవ స్వాహా ఓం భూర్భువస్సువ స్వాహా అదితేన్మమగ్స్తాః అనుమదేన్మమగ్స్తాః సరస్వదేన్మమగ్స్తాః దేవసమిద ప్రాసామేః. అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రీపదే పురుషోత్తమస్య శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య శ్రీ భూనిలాసమేత శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక మహోత్సవాఖ్యంచక్రమణి ఉపాసనాగ్నౌ కర్మధాత్ పుణ్యార్థం ఉపరిష్టాదంత హోమం హోష్యే. అదితేన మన్యస్వ అనుమదేన మన్యస్వ సరస్వదేన మన్యస్వ దేవసమిద ప్రసుభా యదస్య కర్మణోత్యదేజం యద్వాన్యోని మహాకరం అగ్నిశ్చష్టిష్టకృత్వాన్ సర్వగస్విష్టకం సుహృదం కరోతు స్వాహా అగ్నయే స్విష్టకృతే హోతాహుతీనాం కామానాగం సమృతయిత్రే స్వాహా అగ్నయే స్వాహా అగ్నయే నాదాయ స్వాహా అగ్నయే నపతయే స్వాహా ప్రజాపతయే స్వాహా
ఇంద్రాయ స్వాహ విశ్వేభ్యో దేవేభ్య స్వాహ సర్వాభ్యో దేవతాభ్య స్వాహ సర్వత్రైవాదిష్టకం సర్వత్రైవానాదిష్టం దేవతమస్మై స్వాహ అగ్నయే స్పృష్టకృతే స్వాహ వాస్తుపదే నమో వాస్తుపదయే స్వాహ ఇన్మ ఆత్మనో మిందాభూతగ్నిస్తత్పునరాహార్జాతవేద ద్విజర్హని స్వాహ పునరగ్నిచక్షుర్ధాతురేంద్రో బృహస్పతిః పునర్మే స్వాయ చక్షురాదత్తమక్షో స్వాహ ఇష్టేభ్య స్వాహ వచరనిష్టేభ్య స్వాహ భేషంతృష్ట్యై స్వాహ స్కృత్యై స్వాహ దౌరాధ్యై స్వాహ దేవేభ్య స్వాహ తనూభ్య స్వాహ ఆర్ధ్యై స్వాహ సమృద్ధ్యై స్వాహ సర్వసమృద్ధ్యై స్వాహ येधोऽस्येति क्षेमहि स्वाहा समिति तेजोमयधेः स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे बाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे बाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे बाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान् मे बाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे बाहि स्वाहा सप्तदे अग्ने सप्त सप्तविक्मा सप्तऋषिः सप्तधाम प्रयाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा यदिन्द्र सप्तयोनिरापणत्वा कृतेन स्वाहा प्रतधान विद्वान् नष्टुघृतेन पूर्णमाहुतिञ्जुः मेमनसा प्रजापतये स्वाहा अग्निर्भुक्तं वेदभुक्तं जौर्भुक्तं पृथिवी भुक्तं वोषाधि वनस्पति गन्धर्वाप्तरसश्चैव भुक्तम् अग्निर्जेर्णं वेदज्जेर्णं जौर्जेर्णं पृथिवी जेर्णं वोषाधि वनस्पति गन्धर्वाप्तरसश्चैव जेर्णं समन्दाम्बरिहरहविषा घृतेन समादित्येन वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरङ्काम् दिव्यं नभो गच्छतु यत्स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा अग्निस्तृप्यतो वेदस्तृप्यतो ज्योस्तृप्यतो पृथिवीस्तृप्यतो ब्रह्माद्यास्तृप्यन्तां वोषधवनस्पतिगन्धर्वाप्तरसश्चैव मे दक्षिणपितरपिता महाप्रपितामहाश्चाक्षय्यमस्तु तृप्यन्ताम् अदितेन्ममुखस्थाः अनुमदेन्ममुखस्थाः सरस्वतेन्ममुखस्थाः देवशमितप्रासामीः आवाहन देवताभ्यो नमः यदासुखं यदास्थानं प्रवेशगामि पवित्रं च पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमति पूर्णं मे भूयात् स्वाहा सदसि सन्मे भूयात् स्वाहा सर्वमसि सर्वं मे भूयात् स्वाहा अक्षरमक्षत्यै भूमि दक्षिणमसि मामे क्षेष्ठाः प्राच्यान् देवार्चयो मार्चयन्ताम् वरिष्ठाकवरेष्ठोग्रमजो अपावधेन त्वेषं वचो अपावधेग स्वाहा मूर्धं यज्ञं यदम्माजी एकवर्तमत्र मेधामष्टन् पृथिव्या दिवो वा विष्णुपतमा पृथिव्या स्वाहा पश्चिमतः परिधिमपणया दक्षिणतः परिधिमपणया उत्तरतः परिधिमपणया पश्चिमतो विष्णो सदनमसि दक्षिणतो विष्णो सदनमसि उत्तरतो विष्णो सदनमसि प्राच्यां विष्णो सदनमसि सर्वानन्यान् परसमोक्त्या ग्रन्थेन विस्तृत्यार्भिप्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामा बवोषधयो मरुतां पृषदगिस्तदिमं गच्छतो वृष्टिमेरय स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्ध्यन्तां देवसदनम् भूतिस्मादेर्लभतेर्नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्दयो भूतिः आदित्यः सोमो नमः प्रयाजितं जमदग्ने कश्यपस्य त्रयायुषाम् यद्देवानां प्रयाजितं तन्मे अस्तु त्रयायुषाम् दीर्घायुत्वाय बलाय सिताय सितं च वर्चसे त्रयायुषाम् आपोहिष्टामयो भवस्तानमूर्जे तधातन महेरणाय चक्षुषे यो वश्यपदमोरसस्तस्य भार्यते हनः उशतेरम मातरः तस्मारङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथ आपो जनयधातनः यत्ते अग्ने तेजस्ते नाहं तेजस्वी भूयासं यत्ते अग्ने वर्चस्ते नाहं वर्चस्मी भूयासं यत्ते अग्ने हरस्ते नाहं हरस्मी भूयासं मयि मेधां मयि प्रजा मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजा मयिन्द्र इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो दधातु मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं वदाधनाय कृतमया देव परिपूर्णं ततस्त्रे प्रायश्चित्तानि शेषानि होमकर्मात्मकानि मयि तानि शेषावशेषानां कृष्णान् स्मरणं ब्रह्मकार्येण वाचामनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि सर्वं श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पात्रघ्याचमनीयं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदा सुखं यथा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च अग्निपुरुषाय नमः पुनः पात्रघ्याचमनीयं समर्पयामि अग्निपुरुषाय नमः गुडोपहारं निवेदयामि आज्योपहारं निवेदयामि अग्निपुरुषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि भगवत्समारोपणं सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु यज्ञेश्वराय नमः यथा सुखं यथा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं
ಕ್ಷೇಮಾಯ ಪುನರಾಗಮನಾಯ ಚ. ಅಣುವಿಗೆ ಅಣುವಾಗಿ ಘನಕ್ಕೆ ಘನವಾಗಿ ಗುಣತ್ರಯ ತತ್ವಕ್ಕೆ ಮೀರಿದ ದೊರೆಯಾಗಿ ತೃಣ ಮೊದಲಾಗಿ ಮೇರು ಪರ್ಯಂತ ಇರುವವ ನೀನಾಗಿ ಗುಣನಿಧಿ ಪುರಂದರ ವಿಠಲ ನಿನ್ನ ಮಹಿಮೆ ಎಣಿಕೆ ಮಾಡುವರ್ಯಾರೋ ಎನ್ನಪ್ಪನೇ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ, ಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ, ನಿನ್ನ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಎಣಿಸಲಿಕ್ಕೆ ಯಾರು ತಾನೇ ಸಮರ್ಥರು? ಆ ತಾಯಿ ಸಿರಿದೇವಿ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿ ಎಣಿಸ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿಯ ಭೂದೇವಿಯ ವಿವಾಹವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಲೋಕವನ್ನು ಕಲ್ಯಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀಯಾ. ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಮುಖಾಂತರ ಅಂತಹ ಆ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಅವತಾರ ಗೋದಾದೇವಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಘಟನೆಯನ್ನು ಮನಸ್ಸಿಗೆ ತರಲಿಕ್ಕಾಗಿ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಇರಿಸಿದಂಥವನಾಗಿದ್ದೀಯಾ ಹೇ ಜಗದೊಡೆಯ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ಆ ಸ್ವಾಮಿಯ ದಯೆಯನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ, ಅಣುವಿಗಿಂತಲೂ ಕೂಡ ನೀನು ಅಣುವಾಗಿದ್ದೀಯಾ ಹೇ ಜಗದೊಡೆಯ. ಘನವಾದಂತಹ ವಸ್ತುಗಳೇನಿದ್ದಾವೆ ಎಲ್ಲ ಘನ ವಸ್ತುಗಳಿಗೂ ಕೂಡ ಘನವಾಗಿ ಇರುವಂತಹವನು ನೀನು. ಸತ್ವರಜಸ್ತಮ ರೂಪವಾದಂತಹ ಗುಣತ್ರಯಗಳೇನಿದ್ದಾವೆ ಆ ಗುಣತ್ರಯ ತತ್ವವನ್ನು ಮೀರಿದಂತಹ ದೊರೆ ನೀನಾಗಿದ್ದೀಯ. ಹುಲ್ಲಿನಿಂದ ಮೊದಲು ಮಾಡಿಕೊಂಡು ಮೇರು ಪರ್ಯಂತರವಾದಂತಹ ಉನ್ನತಿಯನ್ನು ಎತ್ತರವನ್ನು ಪಡೆದಂಥವನು ನೀನಾಗಿದ್ದೀಯ. ಗುಣನಿಧಿಯಾಗಿದ್ದೀಯ ಹೇ ಜಗದೊಡೆಯ. ನಿನ್ನ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಎಣಿಸಲಿಕ್ಕೆ ಯಾರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಠ ಪರಿಪೂರ್ಣ ಗೋವಿಂದ ನಿರ್ಮಲಾತ್ಮಕನಾಗಿ ಇರುವುದೇ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ನಿನ್ನಾನಂದ. ಆ ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯೇ ಬಹಳ ಆನಂದವನ್ನು ತಂದುಕೊಡುವಂತಹದ್ದಾಗ್ತಿದೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮವನ್ನು, ಗೋವಿಂದ ನಾಮವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಜಗದೊಡೆಯನ ಕುರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಈಗ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಇರುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಇದಾದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಎಡಬಲದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾರೆ. ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತಿದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಂಸಿದ್ಧರಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗ್ತಾರೆ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు కుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పెట్టనే పెద్ద తురుము No.